ओ त बुझाई छो छै मस्त जवानी हमर हम छोरी छी हसी अच्छा हम तोरा सन सन छोरा के नहीं करबो रे पसी बट कहबे तू टेंशन हटा देबोगे अच्छा बट कहबे तू टेंशन हटा देबोगे तोरा पहकर के छाती सटा लेबोगे तोरा पहकर के छाती सटा लेबोगे अच्छा। एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे मुहे कर देबो अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। घर में चाउर नहीं काज है और नहीं करे छे खाली फुटानी तुरे करे छे खाली फुटानी तुरे हां घर में चाउर नहीं काज है और नहीं करे छे खाली फुटानी तुरे किया तू बात बनाब छी गे हे गो हमरा तू झूठो गरियाब छी गे रे बात कहबो त कहबे घटा देबोगे कहिया रे दे। सच कहबो त कहबे घटा देबोगे तोरा पहकर के पहजा सटा लेबोगे अच्छा। तोरा पहकर के पहजा सटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे दूर जो अभी आप सुन रहे हैं रावणिया म्यूजिक। सुनधारा में निंदर हमरा अंदर तोहर कोनो सेटिंग नहीं छौ रे छोरा हो तो हम लागले छियो हां सुनधारा में निंदर हमरा अंदर तोहर कोनो सेटिंग नहीं छौ राइटर सनटू के काटे छी गे हे गे संजय गौतम के डांटे छी गे रे तू आरती से कहबे हटा देबोगे नहीं गे। रे तू आरती से कहबे हटा देबोगे ये तोरा पहकर के पहजा सटा लेबोगे तोरा पहकर के पहजा सटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे एक मिनट में तोहरा पटा लेबोगे छै मस्त जवानी हमर हम छोरी छी हसीन हम तोरा सन सन छोरा के नहीं करबो रे पसीन पट कहबे तू टेंशन हटा देबोगे पट कहबे तू टेंशन हटा देबोगे तोरा पहकर के छाती सटा लेबोगे चल हट। तोरा पहकर के छाती सटा लेबोगे अच्छा। एक मिनट में तोहरा